जय हो जय हो। आज सबसे पहले पूरा भोजपुरिया समाज के हम गाय कलाकार पंकज पुरी दोनों हाथ जोड़ के बार बार प्रणाम करतनी। आज रवा सबके बीच आरसी म्यूजिक के माध्यम से हमार लाइव रिकॉर्डिंग हो रहा बा। हमरा आशा न पूरा विश्वास बा कि रवा सबके स्नेह प्यार हमरा जरूर मिली। ये दुनिया में जे आई बा ओकरा फिर एक न एक दिन जाए के बा। ऐसे की माया के नगरी है। देखिए वो कभी का लिखले हैं। अकेला एक दिन हर जइब अकेला झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। अकेला एक दिन जइब अकेला। अकेला एक दिन जइब अकेला झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। जय हो। क्या बात है। अउरी का कहता रे ई शरीर माटी के ह फिर एक न एक दिन माटिए में मिल जाई। माटी के ह दहिया एक दिन मिल जाई माटी। बाबू हो जो गावल कर अबहू से थाती। बना रही बना रही। कहले कि अगर अब हुआ से ना जोगईब तब पाछे फिर कामे ना आई। माटी के हदहिया एक दिन मिल जाई माटी। बाबू हो जो गावल कर अबहू से थाती। केहू ना रहल बा यही जा। कहले कि नहीं है केहू रहल बा ना केहू रही। केहू ना रहल बा यही जा केहू ना रहेला। बापू हो लगवले बार झूठो के झमेला। बाबू हो लगवले बार झूठो के झमेला। बन रहे के लग चाचा।
सभा का से सुनो आदित्य भाई। पंकज पूरी बतिया कहेला सच्चाई, प्रेम कर सभा का से सुनो आदित्य भाई। अचके उड़स जाई, अचके उड़स जाई माया के हमेला, झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। झूठो के लगवले बार बाबू हो झमेला। जय हो जय हो। देखिए एक जनी के बोला मुआ परदेश बाड़े घरे नहीं खने आवत, अपना बोला मुआ के याद करता रही। कहली कि ये बोला मुआ तहर बड़ी याद हमरा आवता। देखी का कहतरी, कवना भाव में कहतरी। हारे पगली बनवाला बोला मुआ, हारे पगली बनवाला बलमुआ। कहली कि राजा जी तो अपने विदेशवा गइले रा, अपने विदेशवा गइले रा। कहली कि बलमुआ हो पगली बनवाला बलमुआ, पगली बनवाला बलमुआ। रह जी तनी भाव में आवा कि अरे अपने विदेशवा गइले रा, अपने विदेशवा गइले रा। क्या हो, क्या बात है। अरे बना रहा। कहली कि बोला मुआ कितना ले कह अपना मन के मनाई। कितना ले कह अपना मन के मनाई। चढ़ली जवानी सैया केतना जोगाई। कहली कि बोला मुआ हाथवा में हाथ हमारा धोई के, हाथवा में हाथ हमारा धोई के, एक संग किरिया खइले रा। एक संग किरिया खइले रा।
सुना कहली के बोला मुआ अतना ही ना आउरी तो खोबा हमारा के छोड़ी पिया रहता रो बहरा ए अजय भैया कहली के बोला मुआ तनियो समोह दया लागे नहीं तहरा आये करे का तनी मनी हमारा भाव में गवना करा के पिया रहता रो तहरा तनियो समूह दया लगे नहीं तहरा कहली की बोला मुआ हमारा से कहे ए बलमुआ हमारा से कहे ए सजनवा कि अरे ऐसन तू घातिया कैला एरा जय हो ऐसन तू घातिया कैला एरा पागली बनवाला पलमुआ पागली बनवाला पलमुआ कि अरे अपने विदेशवा गइला एरा अपने विदेशवा गइला एरा अपने विदेशवा गइला एरा जय हो बना रही ए भैया एगो भौजाई अपना दिल के बात अपना ननद से कहतरी कहल किए ननद अगर तू हमार दुख ना बुझबू तो यहाँ के बुझे वाला बा तू ही एगो बारू देखी का कहतरी कौना भाव में कहतरी है भैया पाहे पूरा भैया रे ननदी अरे पवनवा हरे करे रे सो अरे सैया जी के तुरल रे देहिया हरे दरदिया होला बड़ी जोर तो सैया जी के तुरल देहिया जोर सैया जी के तुरल रे देहिया बहे पूरा वैया रे ननदी पवनवा करे रे सो
सैया जी के तुरल दहिया सैया जी के तुरल दहिया दरदिया होला बड़ी जोर सैया जी के तुरल दहिया। अरे बना रहा जय हो क्या बात है। देखी और का कहतारी कौना भाव में कहतारी है भैया। उठ उठ ननदो अभागो हरे ननदो हरे ननदो हरे ननदो ए ननदो ननदो उठा उठा ननदो भागो बतिया मन हो पिस के लिया बना हर दिया पिस के लिया बना हर दिया दर दिया होला बड़ी जोर पिस के लिया बना हर दिया। आहा अरे बना रहा लो क्या बात है। देखिए और अंतिम में का कहतारी घर में समैले चित चोराबा घर में समैले चित चोराबा ले गईले सब धन चोराबा ले गईले सब धन मो पिस के लिया बना हर दिया पिस के लिया बना हर दिया दर दिया होला बड़ी जोर
आवो ना हो रतिया दरदिया होला पड़ी जो अरे बन रहा हो 1-2 लाख चाचा जय हो जय हो। मनीषा जी निधि जी एक जानी के बोला मुआ नए नए गवना करा के प्रदेश में रहता रे फोन लगौली कहली कि ये बोला मुआ कावना सोहागिन के साध ना हो कि हमारे बोलमुआ घरे रहते तो हमहू आंगना में बैठती चौथा पकैती और उनका मुंह में गुबू गुबू खियती कहल कि बोलमुआ हो हम के छोड़ी के तड़पिले रोजीना मरद तहरा बिना अरे वह गाना लिखल छोड़ी घरे चले अरे वह कमैला के कोनो हमारा काज नहीं खे अरे वह द्वार पर पतई बहरब नु तो बुझाई कि पैसे बहरत तनी हम के छोड़ी के हारे बाड़ा रे बहारा हरे तड़पिले रोजीना मरद तहरा बिना रतिया में हरे दर्द कर सीना तमरद तहरा बिना रतिया में दर्द कर सीना मरद तहरा बिना देखी कह तारी हम के छोड़ी के हार रहत पारो हरे तड़पिले रोजीना मरद तहरा बिना रतिया में दर्द करे सीना मरद तहरा बिना रतिया में दर्द करे सीना मरद तहरा बिना धन है RCM म्यूजिक धन है ठाकुर जी
देखी अवरी कहतारी तड़पे मछरिया जैसे पानी के बीन हो, तड़पीले हम हूँ सही आवे नहीं नीन हो, आवे नहीं नीन हो। कहल किए बोलमुआ कहल कि अगले महीना घरे आई आ बहिले ना आइल। कहल कि घरे रे आई, कहल कि घरे आईब अगला महीना मरद तहरा बिना। अरे बन रही रतिया में दर्द करे सीना मरद तहरा बिना। रतिया में दर्द करे सीना मरद तहरा बिना। अरे बना रह जोड़ा नहीं खे। कहल कि ए आदित्य बोलमुआ जवन तू नौकरी करत तारा हम तारा नौकरी में आग ना लगा दी, तारा कमाई से हम जियब, मैं जवानी हमारा सही जियान होता। पियाऊ आदित्य बारो नौकरी में लागता कि तहरा बिना हो जाइब पागल, हो जाइब पागल। यह बात है। पंकज पुरी ए बलमुआ पंकज पुरी भइल दूरी के बुझिना मरद तहरा बिना। रतिया के दर्द करे सीना मरद तहरा बिना।
रतिया के दर्द करे सीना मरद तहरा बिना रतिया के दर्द करे सीना मरद तहरा बिना। अरे बना रही जोड़ा ना हराऊ। अजय अनमोल भैया, आदित्य भैया, ए ठाकुर जी, एक जानी के बोला मुआ परदेश बारे उ घरे बारी। एक दिन के बात है कि घर में सुता रहली तले देवर ढुक गइल बा। उनका संगे घटना घट गइल। कहाँ गइल बारी? थाना पर। का करे? अपन रिपोर्ट लिखवावे। जाके कहतर कि ये दरोगा जी कि यार लिखी ना दरोगा जी रिपोर्ट मोर सपोर्ट में कि यार लिखी ना दरोगा जी रिपोर्ट मोर सपोर्ट में का तो सुतला में चुमा है ने अब तो सुतला में चुमा देवरा ले ले भावे ओठ में सुतला में चुमा देवरा ले ले भावे ओठ में। ये दरोगा जी हमारा बात सुनिए। लिखी ना दरोगा जी रिपोर्ट मोर सपोर्ट में लिखी ना दरोगा जी रिपोर्ट मोर सपोर्ट में। आहो शनिचर हेले आवा तो सुतला में देवारा का भइल बा यह कइले बा तो सुतला में देवरा चुमा ले ले भावे ओठ में सुतला में देवरा चुमा ले ले भावे ओठ में। कहली किए दरोगा जी तनी हमारा मजबूरी बुझी। अरे पिया ना बा घरे दिल में लागे बड़ी डर जी। हा ये दरोगा जी हमार बात बुझी। पिया ना बा घरे दिल में लागे बड़ी डर जी। हर भरी हमारा रखेला नजर जी। कहली कि दरोगा जी ई जवन जवन गलती करता अब हम का कही बड़ी लाज लगता। कहे के चाहत नहीं मगर कहात नहीं खे। माले आइल बा मगर मुहे पर अटकल बा मगर मजबूरी बा हमारो। सुनी कि अरे मन करे करा के लेके जा
कोट में। आए हाय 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 तू ही कि हम हो, तू ही बारू के हम हो मानी। रही जी हाँ तो लाइनारो 3 प्रकार से होले, 3 प्रकार से। एगो सुखसुका होले, एगो मर्दा होले, एगो हऊ होले। हाँ गलती ना नू ई देखवली हा। अगर जन सुखसुका होई ओकनी के भाव अलग होला। चलाई देखबो कनी के जब चल देवे लसा ए अलग भाव होला। ए का हो ए भगत हे गाड़ी पर चढ़ब आई है जब सुखसुका होला सब ओकनी के भाव अलग होला। ए दरोगा जी सुनिए हमारा रिपोर्ट लिख लीजिए, बड़ी हमको दिक्कत है। अब आपसे क्या बताऊं, बड़ी कष्ट में हूं। अब मर्दा होई जवन मौगी तनी टाइट होली सा वो सीधा बतिया बोले से दरोगा जी हमारी रिपोर्ट लिखब कि आगे हम बढ़ी। एहू में 3 प्रकार के होला लोग। कहली कि ए दरोगा जी अरे मन करे करा के लेके जाई कोर्ट में। अरे सुतला में चुमा देवर ले ले बाबे कोठ में। सुतला में चुमा देवर ले ले बाबे कोठ में। किए दरोगा जी अरे फायदा उठाओ तारे पंकज पुरी। पंकज पुरी कौन संत नानू हवे उनको मन है कि अरे फायदा उठाओ तारे पंकज पुरी। तनी जगह हमन के ना चला हमन के यहाँ जगह तनी में बता कि अरे फायदा उठाओ तारे पंकज सैया दी तो नहीं बुझे मजबूरी। अजय भैया बड़ी नतिया फंसावता कि यारे हम के भोरावतावे हरी हरी नोट में। मगर ठाकुर जी आय हाय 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 हम हमें के ना होई कि हम उनका पैसा पर फंस जाए। कोई हमारा भत्तार से निमन हुई तब नु कि यारे हम के फंसावतावे हरी हरी नोट में। री बापू बाप रही कि निकल जाई हम
हो जब जब तू मुंह दाब के हंसा तारू नु हमार करेजा धक धक करता कि अरे हम के भोरावता वे हरी हरी नोट में तो सुतला में देवरा हेने अब हमारो मेहरारू अगर देख ले कि हई तू का नचावत तारा काल्हे तलाक हो जाई कि अरे हम के भोरावता हरी हरी नोट में यह मेन भाव यह रेखा है लांघे के नहीं खे है न चले है न नहीं खे जाए के कहली कि ए दरोगा कि अरे हम के भोरावता हरी हरी नोट में कि अरे सुतला में देवरा अरे सुतला में देवरा तो सुतला में देवरा देखा तो कितना नीक लागत आई कि सुतला में देवरा चुमा ले ले पावे ओठा सुतला में देवरा चुमा ले ले पावे ओठा में सुतला में देवरा चुमा ले ले पावे ओठा में सुतला में देवरा चुमा ले ले पावे ओठा में सुतला में देवरा चुमा ले ले पावे ओठा में तनी मिजाज बनाई चाचा अरे बना रही धन ह बागी बलिया उत्तर प्रदेश वीरों की धरती जवानों की देश आहा हा हा धन है ठाकुर जी ए भैया अरे सबके बीच एगो बड़ी पुरान निर्गुण हम गावतनी हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि रवा सबका स्नेह प्यार हमरा जरूर मिली हारे सुतला में हरे रहनी रे भवारा हरे सैया संगे रे तेजिया छोड़ी उठी भगले छोड़ी उठी भगले रे भवारा सैया पापी रे चोरवा
कहतारी जदि हम जनिती रे भावारा हरे भावारा हरे भावारा रे भावारा भावारा रे जदि हम जनिती रे भावारा सैया गई है रे चोरिया क्या बात है एकदम में ही असबान बनहती असबान बनहती असबान हो बनहती रे भावारा असबान हो बनहती रे भावारा रेशम के रे डोरिया क्या बात है धन धन आहा क्या बात है बना रहा धन हा बना रहा जय हो क्या बात है आहा अंतिम में कहतारी रेशम के बान्हल कार भावारा रेशम के बान्हल रे भावारा टूटी फाटी रे जाई है प्रेम के बन्हल का प्रेम के बन्हल का प्रेम के बन्हल का प्रेम के बन्हल का चली तरही जन्म रे जुगिया रही जन्म रे जुगिया रही जन्म रे जुगिया
इहे बात है। जय हो जय हो। ठाकुर जी मदन चाचा के बुढ़ारियों में जोड़ा नहीं थे। ए महाराज एगो हसही ननद हिनका लेखा भौजाई से अपना मन के बात कहतिया। देखी का कहतिया, कौना भाव में कहतिया। तहार मुँह काहे सुखल बा, दुख बा त इनका से कह द, व्यवस्था करी है नु। देखी का कहतारी कि अरे भैया भौजी घर में सुता, अरे हम सुतिया भैया से, अरे कही के रे भौजी कि अरे भैया से कही के रे भौजी का तो कोई देगा बानमा, भैया से कही के रे भौजी कोई देगा बानमा, भैया से कही के रे भौजी। भैया भौजी घर में सुत, हम सुतिया गानबा, भैया से कही के रे भौजी। भैया भौजी घर में सुत, हम सुतिया गानबा, भैया से कही के रे भौजी। रहा हो कबो कबो हिनको मुँह देखा कि अरे कोई देगा वानवा, भैया से कही के रे भौजी। जय हो। कोई देगा वानवा, भैया से कही के रे भौजी। चले लूटो हरिया तो नदी बिचन, कहली किए भौजी रहा हो, हमार जान जाता तू खाली होबे लगल बाड़ू। कहली कि भौजी रे दिलवा के पतिया अपना के करा से कही, है न आवा बोला कुआरे घर में कहिया ले रही, बोला ना कुआरे घर में कहिया ले रही। अजय भैया कहली कि भौजी कि अरे मारतावे ताना रे भौजी, अरे हमरो खजानवा
भैया से कही के रे भौजी। हाँ यह खाटी देहाती है कि भैया से कही के रे भौजी तो कोई देगा बनवा भैया से कही के रे कोई देगा बनवा भैया से कही के रे भौजी। रही जी कहली कि रे भौजी हमारा संग ही के सखी ओकरा 5-5 गो हो गई स। अब बताओ हम यही रही नु कहली कि भौजी कि अरे संग ही के सखी हमारा अरे गईली गावानवा हो। सखी हमारा कोयली का बनवा हो। रही जी कल किए भौजी कि अरे नैहर में को छन कि अरे नैहर में को छन लगे नहीं मानवा हो। नैहर में एको छन लगे नहीं मानवा हो। कहली कि भौजी हमारो मन करता कि अपना बलमुआ के नाम अपना है ने दिल पर गोदवैती। कहली कि भौजी कि अरे पियावा के नामवा रे भौजी कि अरे पिया जी के नामवा गोदो वैती गोदनवा भैया से कही के रे भौजी तो कोई देगा बनवा भैया से कही के रे भौजी। बाबा कोई देगा बनवा भैया से कही के रे भौजी। कोई देगा बनवा भैया से कही के रे भौजी। कोई देगा बनवा भैया से कही के रे भौजी। ए भैया अरबा सबके बीच एगो फागु बाबा के रचना हम गावतनी। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि रवा सबका स्नेह प्यार हमरा जरूर मिली। धन अब
कि सब दिन के बोलिया अरे साले लाएरा सब दिन के बोलिया साले लाएरा सब दिन के बोलिया अरे बना रहा यह बात है। जय हो आवरी कहतारी असमान करे गरमे फसरी लगाई ती महुरा खाई जय हो असमान करे गरमे फसरी लगाई ती महुरा खाई जय हो मरी तिएरा महुरा खाई जय हो मरी तिएरा महुरा खाई क्या बात है आहा बना रही आहा क्या बात है आवरी कहतारी तुझे मन करे देहमे भभूतिर मैती हो जोगिनिया बनिके तुझे मन करे देहमे भभूत
यह बात है। अंतिम में कह तारी कहे फागु बाबा धनिया, कहे फागु बाबा धनिया, धीरा धार मन में पियावा के मतिया। के मतिया आई मोटका नाम ही में कहे फागु बाबा धनिया, धीरा धार मन में पियावा के मतिया। सुधरिए राम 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 पियावा के मतिया। ए भैया जमुना घड़ी ए तन से प्राण निकल जाला, ए शरीर के विदाई होला, ओह बेरा ई आत्मा छछनेला। देखी का कहेला, कौना भाव में कहेला है भैया। हार पियावा बोलावा ले बारे, हरे डोलिया भेजवले रे बारे। किया रे सखिया रे, हरे जाए के बापिया घरवा जनुएरा। अरे सखिया रे जाए के पापिया घरवा जनुएरा। सखिया रे जाए के पापिया घरवा जनुएरा।
सखी अवरी का कहतारी चिट्ठिया ना तारो भेजवले जाए खाती कारो भेजवले ए भैया सब गाड़ी दुआर पे आके लौट जाई मगर ऊ गाड़ी ऐसा हिया कि जब दुआरा पे आके लाग जाई तो ऊ गाड़ी फिर वापिस ना जाले बिना ले ले चिट्ठिया ना तारो भेजवले दुआरा पकारो भेजवले सखिया रे किया रे सखिया रे जाई कैसे लागे हमारा लाजनुएरा सखिया रे पियावा बोलवले बारे आ जनुवेरा यही बात है धन हो एकदम में ही में हाँ आवरी कहतारी सखिया रे जाए खाती टोलिया दिहले जनुएरा रे सखिया रे पियावा बोलवले बारे आ
भैया एक जानी ऐसा ने बाड़ी अपना बोलमुआ से कह तरीके बोलमुआ का हो तहरा तनिको नहीं खे बुझात देखी का कह तरी कामना भाव में कह तरी उहे कह तारी तनी भाव में आ जा कहली किए बोलमुआ कि अरे आशा में आकाश विश्वास धरती अजय भैया एकदम जेंगा बिरहीन भाव में रहेली ओही में रहे के बा कि अरे आशा में आकाश हार विश्वास धरती त कहिया ले रखब तब मुख त परती कहिया ले रखब बल मुखे त परती कहिया ले रखब आशा में आकाश विश्वास धरती आशा में आकाश विश्वास धरती इहे बात कहली के बोलमुआ त कहिया ले रखब त बोल मुखे त परत बोल मुखे त परती कहिया ले रखब क्या बात है एकदम खाटी देहाती भाव में ना जी कहली कि ये बोलमुआ कि अरे के करा से आग मांगी के करा से पानी तू कबो कबो ताकत अड़ू तब बुझाता कि अब दाँत कटबू तब दाँत कटबू कहो मगर तहार डिपाट अलग बा इनका डिपाट अलग बा कहली कि ये बोलमुआ कि यार के करा से आग मांगी के करा से पानी खलाऊ चला त पड़ी चढ़ल बा जवानी इहे बात है एकरे के डिस बिरे कहल जाला कजी अभी ना जब बीड़े के मरले बानी दुआरा पर आ गाड़ी पलानी में पार कइले बिया रोड देखे के पड़ता रोड कहली कि ये बोलमुआ कि अरे रही तो जैसे जिया पर हारे रोज हम लड़ती त कहिया ले रखब और त बोल मुख त परती कहिया ले रखब बोल मुख त परती कहिया ले रखब इहे नु बात है जी अंतिम में कहली कि ये बोलमुआ
कि अरे काहे खाती शादी कैल काहे खाती गवना कहली किए बोला मुआ जब रुआ घरे रही के ना रहे तो काहे कहे दू को कहले हनी कि अरे काहे खाती शादी कैल काहे खाती गवना कि अरे सेजिया पशुन सान रहता बिछावाना सेजिया पशुन सान रहता बिछावाना ठाकुर जी अरे वह जब से दिल्ली आइल बानी एको बार घरे ना गईली ह कहली किए बोला मुआ कि अरे पंकज पूरी हो जहर खाई मरती एकदम में ही में कि अरे पंकज पूरी हो जहर खाई मरती कहिया ले रखब अरे तो बोलो मुख तो परत मुखे तो परती कहिया ले रखब बोलो मुखे तो परती कहिया ले रखब बोलो मुखे तो परती कहिया ले रखब बोलो मुखे तो परती कहिया ले रखब बोला मुखे तो